अवशेषा जागे उसिया सपन यस दे सहित समाज भरत जन आए भरत जी के नाम कह के चिहा के जागल बड़ी भगवान राम के सीता हाथना चिहा के कहे उठलू कहली कि सुन ले बनी भोर के सपना साँच होला अब बड़ी बाउर सपना देखले बनी कहीं साँच मत ले खिरतिया अरे देखो सपनवा सजनवा सुना हे स्वामी बहुत और सपना सुन रहे कि अवतार भाई भारत पीर से शरीर जन्मा सुना एहुले बहुत दूसरा काम दूसरा एहु से जमुना सास के मान मस्तू तुकी काटे मनवा हो सा जन्मा सुना भरत के आवे के बाद सुनता रहे भगवान कहले कि हो तो भोर के सपना साँच होला आ तबले आके कोल कीरा आ हरि जी से कहे लगुवन बात तले हल सेना के जामा हे प्रभु जी रोवे नियर एक जना सावर बाड़े एक जना गोर बाड़े बड़की सेना के लश्कर लेके आइए नहीं चलल आवता लक्ष्मण जी खिसिया गइले कहले भैया भरत राजपाट पाके घमंड में हो गए बड़े एक माने बाकी चाहत रहे 14 वर्ष ना हमने के मार के खानदानी राज ले लेस के आवे दिन में करे बाल बच्चा लो राजा हो भगवान कहने कि भरत तू का कहत रह बुझत रह भरत के बारे में तू का कहत रह लक्ष्मण तू बुझत रह बात सूर्य पूरब के बजाय पश्चिम उगे लगे हैं चंद्रमा पूरब से उगे लगे हैं धरती पलट जाई और कलयुग आ जाई बाप बेटी के नाची नहीं बेटी भाई के नाची नहीं तब हमार भरत हमरा बारे में कोयल छोड़ दो हमरा बारे में बाउर सोच नहीं कर लक्ष्मण कहले एकर काम दे दरकार ये भैया तराज लोचन अखिया बरसे सुधार राजा लोचन अखिया बरसे सुधार राजपा के बिगड़ गई बड़े इनकर बहुत भइल बा मन लेके आवे लन पल आई भरत राजपा के चलले मर्यादा अबर बुझ के करे अबर बुझ के करे आवे लन परहार भैया परहार भैया राजा लोचन अखिया बरसे सुधार राजा लोचन अखिया बरसे सुधार अभी बतियाते बालू आ तबले देखत कबाड़ की भरत सोझवे आ गई भरत जाके झुक के प्रणाम नहीं करो खड़िया डंटा जगह ना गिरल धड़ाम से भगवान के पैर पर गिर गई बड़े हे भैया और दशा क्वेश्चन हो गई भगवान कहने की भरत तू पूछ तरह हमारा से तहार दशा क्वेश्चन कि भरत आ देख ले हाँ रघुराई के धरती पर गिरल धधाई भक्त जानी
आही भर के गला से लगा ली हन ए अखी या छलके दोनों भाई के ए अखी या छलके दोनों भाई के धरती पर गिरल धाई दोनों भाई के मिलन होता प्रसंग के जा खड़ी पे लगावो हम तो अपना समय में खेला कॉलेज 12:50 होता